जबले करबू एहसास हमारा प्यार के तबले दे ई हमार न रही तबले दे ई हमार न रही। तो जी हाँ, आप सब कैसन बानी जा और आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। तो हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह और आप लोग के बीच में हम बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही मस्त सॉन्ग यानी दर्द भरा सैड सॉन्ग गम के गाना हम लेके आ गइल बानी। तो रउआ सब अगर अच्छा मैटर के तलाश करतनी, रउआ अच्छा गावतनी, अच्छा बजावतनी, फिर भी आपके अगर अच्छा गाना नइखे मिल पावत तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। ई हमार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा। ई जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो रउआ सब हमार चैनल के सब्सक्राइब जरूर करी जा और बेल आइकन घंटी दबावल रउआ सब मत भुलाइब जा। और आई जा रउरा सब के बीच में बहुत ही लाजवाब सॉन्ग हम सुनावतानी और आप लोग गौर से सुनब जा, ध्यान से सुनब जा। और आशा न बल्कि विश्वास बा कि अगर ये अच्छा से रउआ सब गा देतानी, म्यूजिक बनवा के अच्छा से रिकॉर्डिंग करवा देतानी, तो आशा न बल्कि विश्वास बा कि गाना आप लोग के बीच में बहुत ज़बरदस्त तरीका से बाजी। और ई दर्द भरा सॉन्ग बा। आई जा मुखड़ा बा, कहे के भाव बाटे कैसे बाटे कि कौन बात से तू बारू नाराज हो। जहाँ दो बार बा ओइजा दो बार लिखल बा, ओइजा दो बार गावे के बा। कौन बात से तू बारू नाराज हो, ठीक से बोलत नइखू हमरा से आज हो। कौन बात से तू बारू नाराज हो, ठीक से बोलत नइखू हमरा से आज हो। नाही प्यार दिलदार ई स्नेह न रही, नाही प्यार दिलदार ई स्नेह न रही। आजबले करबू एहसास हमरा प्यार के तबले दे ई हमार न रही, तबले दे ई हमार न रही। तो अगर ये सॉन्ग अच्छा लगता तो आप लोग हमारी नंबर पर संपर्क करें, जो नंबर बाटे 98 350 77 203।